राम राम सा, हरिओम, जय महादेव जी। आप हैंग भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही ब्राह्मण देवता और नाई जी री, गंगा जी रे मार्ग री बात। तो ब्राह्मण देवता गंगा जी रे मार्ग रवाना हुआ, जणो नाई जी ने कहन रवाना हुआ को अबे हालो गंगा जी, और थे कहो जकी थोरी मांग पूरी करो। नाई जी सुज्ञानी मिनख हा, एन बातों हुणने रा बहुत बड़ा शौकीन हा। महाराज ने कह्यो, बाकी तो म्हारी कई मांग है कोनी, एक मांग म्हारी है, और वा आ है कि मैं कोई भी रहस्य देखूं तो उन रहस्य रो मने पूरो पूरो प्रमाण सहित बात हुणावणी पड़ी। और ब्राह्मण देवता कौल कियो, एन कौल मुजब हर रोज वे नई नई बातों सुणावता। और नाई जी कह्यो कि जिन दिन आप मने बात नी सुणाई और रहस्य नी बतायो, उन दिन मैं बीस मार्ग हूँ पासो घरे आ जाऊं। तो ब्राह्मण देवता कह्यो, नाई जी, थोरे हर शंका रो समाधान करूं, थे थोरे बस सेवां पूळी ले एन घोड़ा रे माथे हंज कर रवाना हो जाओ। ब्राह्मण देवता नाई जी ज्यूं वे मार्ग में जठे पड़ाव लेता, उन जगह नाई जी कोई दृश्य देखता, महाराज ने बात बतावता और ब्राह्मण देवता अच्छी बात हुणा देता। और यूं करते करते वे 21 दिनों गंगा जी पूगा। और गंगा जी पूगणे रे बाद रे मोटे 6-7 दिन तीर्थ वगैरह किया, एन दान पुण्य कीनो। दान पुण्य कर एन उणे बाद रे मो पासा आपरे गांव में रवाना होया। अब दोस्तों, आपरे मन रे मो एक सवाल भी वेला कि वे गंगा जी क्यों गया? आ तो एक बूढ़ियों कनूं सुणियोड़ी बातों है, फिर भी वे गंगा जी कई कारण गया, क्यों गया, तो इन बातों रे मो भाग नंबर 1 आप जरूर सुणजो, उणे मो पूरी पूरी बात बतायोड़ी है कि वे गंगा जी क्यों रवाना हुआ। अब जी गंगा जी पासा रवाना हुआ और हर गांव रे मो ठहरता, जणो अब ब्राह्मण देवता रे माथे कोई दबाव तो हो कोनी। और नाई जी कहता कि म्हारे आदत पड़ गई, हमें रोज बात तो नहीं हुणावणी पड़ी। फिर भी ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, कोई दृश्य देखो तो मने बात बताओ और उन दृश्य रे मुताबिक मैं आपने पूरी बात सुणाऊं। अब नाई जी जी बाजार में जा एन हर रोज री भांति सामान लेवण वास्ते गया है। किराणे रो सामान लियो, घोड़ों रे वास्ते सणों री दाल लेनी, एन आपरे जो भी चीज सामग्री सहीजे बा सब ले ली और ले परी एन उठूं रवाने वे गया। रवाने तो हुआ, पण नाई जी रे मन रे मो विचार है कि मैं कोई एड़ो दृश्य देख लूं, तो मैं उन दृश्य रे बारे में महाराज हूँ जरूर चर्चा करूं। ई जी तो महाराज कई बात हुणाई। तो नाई जी बहता बहता जावे न आगे राजा रो बहुत बड़ो दरबार। एन नाई जी दरबार रे धके उबा रे गळो काढ़ देखे तो मो राजा आपरे तखत रे माथे बैठा। रे रे ने एक ब्राह्मण देवता होमे खड़ा न ब्राह्मण देवता ने कह्यो, राजपाट हैंग थोरो। ओ राजपाट हैंग थोरो एन थे राखो, एन म्हारे राजपाट नी सहीजे, ओ राजपाट मैं थोरे शरण में अर्पित करूं। अब वो राजपाट ब्राह्मण देवता तो के म्हारे सहीजे कोनी, और राजा के ओ राजपाट थोने स्वीकार करनो पड़ी। ओ दृश्य देखियो नाई जी बेवता बेवता सीधा जान ब्राह्मण देवता ने कह्यो, महाराज, आज बहुत अच्छो दृश्य देखने आयो। पहला तो मैं रोटियों बनाऊं, घोड़ों ने सार दूं, एन रोटी पानी बनान घोड़ों ने सार, पछे मैं आपने बात बताऊं। अब ज्यों ही रोटी बीजी बनाई है, दोनों जीम्या है, और जीम परान पछे नाई जी महाराज ने देखी जकी बात कहवे है, और महाराज उन बात रो कई सरलार्थ बतावे। दोस्तों, इन बात ने आप लास्ट तक पूरी सुणजो। चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे जरूर सेट कर दीजो। तो देखो, ब्राह्मण देवता ने नाई जी एक बात कहवे, कह्यो, ब्राह्मण देवता, आज रो दृश्य तो मैं बहुत ही सुंदर देख्यो। अरे। बहुत ही बढ़िया दृश्य देख्यो है। एक राजा, अरे। वह राजा एक ब्राह्मण ने आगे हाथ जोड़न खड़ा। अरे। और राजा ब्राह्मण देवता ने कह्यो, राजपाट मैं आपने अर्पण करूं और राजपाट अब आपरो है। अरे। तो नाई जी पछे ब्राह्मण देवता वो राजपाट स्वीकार कियो? के नहीं महाराज, राजपाट स्वीकार नहीं कियो। राजा थोरा करता पण ब्राह्मण देवता मना करता के ओ राजन, ओ राजपाट थोरे ही है, जको पूर्व जन्म री कोई अच्छी कमाई कियोड़ी है। इण वास्ते वो थोरो ही है, म्हारे ओ राजपाट सही। अरे। पर म्हारे मन रे मों एक बात री शंका है कि राजा वो राजपाट एक ब्राह्मण देवता रे सरणों रे मों क्यों अर्पित करे? अरे। इण बात रो कारण कई? क्यों वे ब्राह्मण देवता रे सरणों रे मों अर्पित करे? राजपाट तो राजा ही करे। अरे। और ब्राह्मण राजपाट ने कहूं करे? ब्राह्मण देवता नाई जी ने कहे, नाई जी, इण बात रो बहुत बड़ो रहस्य है। अरे। आप म्हारी बात हुणो, मैं आपने बात हुणाऊं, उण बाद रे मों आप मने कह दीजो कि वाकई में या बात सही है, गलत है। अरे। तो महाराज बात हुणावणी शुरू करो। कहो नाई जी, ए जो राजा है नी, अरे। ए बहुत बड़ा राजा है। एक समय कई होयो, राजा ने हूतो हूतो ने कोई एक विचार आयो। अरे। वो विचार केड़ो आयो कि जिण दिन म्हारो जन्म होयो नी, अरे। उण दिन और भी तो कई मिनखों रो जन्म होयो होई। अरे। कई मिनख इण धरती रे माथे मैं जन्मियो जणो जन्मिया, तो म्हारे कने तो राजपाट इतो बड़ो वैभव है, अरे। सुख है। तो म्हारे जका हाथे जन्म लेवड़ो, वे कई तो कमठों रे मां तगारियों नोखे है। अरे। कई है जको आपरे अलग-अलग आपरो धंधो करे। अरे। भाटा नोखे, कई बोरियों नोखे। अरे। हेंगों री अलग-अलग धंधो, कई गरीब, कई बीमार पड़्या है, अरे। कई मौसम है, कई मैं राजा ही बण्यो हूँ। अब राजा ने वो हपनो आयो है, अन राजा हूतो हूतो हपनो देख्यो, मन रे मों विचार देख्यो। पर इण बात रो म्यानो किण कने मिल सके? अरे। इण सवाल रो जवाब किण कने मिल सके? अरे। किणने पूछूं जणो वो मने संतुष्टिपूर्ण जवाब दे सके। अरे। अब राजा मन ही मन विचार करे, दिन उगो ने आपरो दरबार लागो। अरे। एन सब ब्राह्मण देवता उठे बैठा है, लोग कियो हेंगो ने, भाई इता मोटा मोटा थे विद्वान पंडित हो। अरे। इता थे सब विद्वान लोग हो, म्हारे मन में एक शंका है। अरे। आ शंका अगर थे म्हारी दूर परी करो नी, अरे। तो मैं जाणूं वाकई में थे ज्ञानी हो और थे बहुत बड़ा विद्वान हो। अरे। अब देखो कितो ही कुणी होशियार वे, अरे। लेकिन जगत पार कुणी नहीं हुयो। इण संसार रे मों हर सवाल रो जवाब एक रे कने है कोनी। सबों रे कने अलग-अलग दिमाग है, अरे। सबों रे कने अलग-अलग सवाल वे, सबों रे कने अलग-अलग आइडिया वे। जो ही आपरे मन वे जो सवाल पूछे, हेंगों रे सवाल रो जवाब एक जणे कने वे कोनी। अरे। राजा वोने पूछ्यो, भाई, मने जवाब दो, क्योंकि थोने मैं अण दरबार हूँ कई साल होया है जको पगार दूं। अरे। एन थे जको म्हारे कने मांगो जकी वस्तु मैं थोने दे दूं। अरे। पर म्हारे सवाल रो जवाब जड़ तक थे नी दो नी, अरे। जड़ तक मैं हमके थोने छोड़ूं नी। इण बात री बहुत बड़ी सजा देऊं। अरे। कयो महाराज, आपरो सवाल कई है, को तो खरी। कयो म्हारो सवाल ओ है कि जिण रात म्हारो जन्म होयो नी, अरे। उण रात इण धरती रे माथे और भी तो लोगों रो जन्म होयो होई। अरे। सब ब्राह्मण देवता हॉ में सिर हिलायो, बिल्कुल। जिण दिन थोरो जन्म होयो, उण दिन कई मिनखों रो जन्म और भी हुयो। अरे। तो आ भी बात हासी है। मैं राजा बण्यो तो बे हेंग राजा बण्या वेला। अरे। के वे सब बोल्या कि आ बात जरूरी नहीं है। थे राजा बण्या ने हेंग राजा थोड़ी बण्या होई। अरे। तो इणो कारण बताओ। हागी रात जन्म्या, हागी टाइम टेबल जन्म्या। मैं तो राजा बण्यो ने बीजोड़ा राजा क्यों नहीं बण्या? अबे। इण बात रो कारण मने बता दो। जणो जाणूं थे विद्वान हो, थे ज्ञानी हो, नी तो थे कई नहीं हो। अबे। और थने इण बात री बहुत बड़ी सजा मिली। और जे मने थे इणो पूरो पूरो उत्तर बता दियो, अरे। संतुष्टिपूर्ण अगर जवाब दे दियो, अबे। तो थे कहो जो मैं कर दूं। अब वे कह्यो, रे महाराज, ओ सवाल छोटो नहीं है। अबे। ओ सवाल बहुत बड़ो है। इण सवाल रो उत्तर देवण वास्ते मोने जको 6 महीनों रो टाइम देणो पड़ी। अरे। 6 महीना रो वक्त देवो जणो मैं थोने सवाल रो जवाब दे दूं। अरे। राजा कह्यो, जाओ, थोने ओ 6 महीना रो टाइम। अबे। एन 6 महीनों थे मने इण बात रो जवाब दे दीजो। दे दीजो। जे थे 6 महीना रे मों मने इण बात रो जवाब नी दियो। अबे। तो आज जकी बात कूं नी। अबे। आ हागी रे हागी बात उण दन ही थोरे माथे लागू। और वे जको सब पंडित लोग उठूं रवाने होया। अबे। और मन रे मों विचार देखियो रे राजा केड़ो सवाल पूछ्यो है। अरे। इण सवाल रो जवाब तो आपां रे कने को आज है को काल है। क्योंकि आपे तो कदी रिसर्च को कियो, एड़े सवाल रे माथे क्यों ध्यान दियो? अबे। अब कणे कह्यो कि राजा रा किस्मत हकरा है, ने कोणी कहे पूर्व जन्म री कमाई हकरी है। अबे। अरे भाई, अंधाधुंध गोलियों मती हलाओ। उठे जान कहो कि राजा थोरा पूर्व जन्म रा कर्म अच्छा है, जणो वे पूछी कि म्हारा केड़ा कर्म है और म्हारे हाथे जन्म लियो वारा केड़ा कर्म है। अबे। तो आपों ने तो पूर्व जन्म री ठा को पड़े। एन आप इण कर्मों रे बारे में कई बात कर सको, मने बताओ। अरे। आपों ने तो कर्मों रे बारे में कई बात रो पतो है नी। इण वास्ते जड़े तक इण चीज रो पूरो निचोड़ नी मिले नी, अबे। जड़े तक आपों ने कोई प्रकार री बात करनी है कोनी। अरे। चाहे कुछ भी हो जाए तो। वा भाई आ बात करी, बे तो है जको पूरा ही पूरा पंडित लोग है जको चिंता रे मों हो गया। अबे। एन बोने होश आ गयो, मन रे मों विचार आवण ढूका, आपों ने वा नगरी छोड़ कठी बाहर जाणो पड़ी। अरे। क्योंकि नगरी में रिया तो इण सवालों रो आपों ने जवाब देणो पड़ी। अबे। एन आपों ने सवाल रो जवाब सही सलामत नी आयो तो राजा को ठा कई सजा दे, जेल में बंद करी, फांसी दे, के मारी, को ठा कई करी। अरे। इण वास्ते आप चुपचाप बैठा रहो। एन वे जको चिंता करण ढूका, एक कोई महात्मा, उण महात्मा रे कने जान, महात्मा रे पगे पड़िया, महात्मा ने सारी बात बताई। अबे। और महात्मा बोने जवाब दियो, देखो, इण संसार रे में कोई सवाल होयो ही कोनी। अबे। जे कोई एड़ो कोई सवाल होयो नी, अबे। तो उण सवाल रो जवाब भी हाथे हाथे होयो। संसार रे में एड़ो कोई सवाल नी है जिण सवाल रो जवाब नी मिल्यो। अबे। हर सवाल रो जवाब है, पर समय रे हिसाब ही वो जवाब मिले। अरे। अब देखो, महात्मा कह्यो, थे तो नेसो करन बैठ जाओ, थोने अपने आप घरे आन थोने इण बात रो जवाब दे दी। अबे। वे पंडित लोग घरे गया, पण और ज्यों ज्यों 1 महीनो बीतो, 2 महीना बीता, 3 महीना बीता, बीत गया 4 महीना, 5 महीना बीत गया। अबे। और महीनो बाकी कितो रियो? एक। एक। अब वोने तो रातों री नींद उड़ गई, अनिंद्रा वाली बीमारी होगी बारे तो। अबे। अड़ने एक कोई बहुत बड़ा ब्राह्मण देवता, विद्वान ज्योतिषी हा कोई पंडित जी। अरे। उण नगरी में पधारिया, सब ब्राह्मण लोग है जको मोळा मोळा बैठा। अबे। एन बे बूढ़िया ब्राह्मण पूछियो, रे थे मोळा के वास्ते हो? अरे। कह्यो, मोळा तो हमें मोळा री तो बात ही छोड़ो थे, 1 महीनो रियो है। एन 1 महीने रे बाद रे मों मोरी तो मौत आई जके में कोई फर्क है को नहीं। क्यों भाई, थारी मौत कीकर? मौत कीकर कहूँ, राजा मने सवाल पूछ्यो तो सवाल रो सही तरीके हूँ मने जवाब। अरे। अगर मैं सही तरीके हूँ जवाब देऊँ नी, अबे। तो ये जको राजा मने छोड़ी, नहीं तो नहीं राजा मने छोड़े है कोनी। तो कह्यो को सवाल मने को तो खरी। अरे। पछे मैं उण सवाल रो जवाब दूं। वे सब ब्राह्मण बोलिया, अबे। मोरे अठे रा जो राजा है, अरे। राजा रे को ठा कई मन रे मों एड़ा विचार आया। अबे। और राजा कह्यो, मैं जिण समय रे मों जन्म लियो, अरे। उण टाइम रे मों इण दुनिया रे मों हजारों मिनख जन्म लियो। अरे। पर मैं तो राजा बण गयो, वे सब राजा क्यों नी बण्या, इणो कारण कई? अबे। अब महाराज, मोरे कने तो इणो कोई जवाब है कोनी। और थे मोने इण बात रो जवाब देता वो, अरे। तो मोरे समस्या रो हो जावे समाधान, नी तो मोरे समस्या रो समाधान वे कोनी, मोरे तो गळे री है फांसी। अरे। और आ बात करी वे जको बूढ़ा ज्योतिषी हा। अबे। वो कह्यो, थारे सवाल रो जवाब तो हाव सरल ही छे। अरे। एन हालो जको मैं राजा ने जवाब देतो। अबे। अब वे ज्योतिषी बहुत बड़ा विद्वान ब्राह्मण हा, पंडित जी हा। वे सब उण गांव रा ब्राह्मणों रे हाथे हाथे दे राजा रे दरबार में। अरे। अब राजा रे दरबार में जान राजा ने कह्यो, महाराज, 6 महीना तो पूरा वे चुका है। अबे। और 6 महीना पहला आप एक है जको ब्राह्मणों ने सवाल पूछ्यो। अबे। और उण सवाल रो जवाब देवण वास्ते मैं आज थोरे दरबार में आय गयो। और थे कहो कि मैं जिण रात जन्मियो, उण रात और भी लोगों रो जन्म होयो। अरे। मैं तो राजा बण्यो, वे सब राजा क्यों नी बण्या, इणो कारण कांई? अबे। हे राजन, उण सवाल रो एक ही जवाब है, ओ जवाब दावे जो कोई तो दे सके को नहीं। इण सवाल रो जवाब लेणो वे तो थोने थोड़ी सी मेहनत करणी पड़ी। अबे। और वा मेहनत केड़ी करणी? आपरी इण नगरी हूँ दक्षिण दिशा रे मो। अबे। आप 50 मील जाओ नी। अबे। जणो थोने एक महात्मा मिली। अबे। तपस्या करता। और वांरी ऐसी तपस्या है। अबे। वे राख रे ढगले रे माथे बैठा है। अबे। एन वा राखोड़ो खावे, एन वोरे जको यूं ही है जको राखोड़े माथे बोरे देह खड़ी है। अबे। अब वे किता तो दुखी है, किता सुखी है, इण बात रो तो मोने पतो है को नहीं। पर थोरे इण सवाल रो जवाब है जको वे ज महात्मा दे, बीजो इण धरती माथे देवणियो है को नहीं। तो राजा उण महात्मा ने कहो तो मैं जरूर जाऊं। अबे। और वो आज ही जाऊं मैं, क्योंकि मने सवाल रो जवाब तो लेणो है। अबे। अब उठूं है जको रवाने होया है। अबे। घोड़े रे माथे सड़न बेवतो, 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 बेवतो थेट 50 मील पुगान एक महात्मा, सोक फिर राख रो बहुत बड़ो ढगलो। अबे। एन माथे जको ए मोटा मोटा पड़्या खीरा। खीरा। एन रे रेन बे खीरा ले लेन बड़ बड़ है जको कोई नवात खावे नी। अबे। जो उण खीरों ने खावे न करे, राख धोबो भर भर न खावे। अरे। अब कोशिश करे, करो ये जको आंबे रो झाड़ को, आंबा को देखे कि बढ़िया ठीक खावण ने जाऊं, तो बे आंबा रे खीरा हो जावे। अबे। खावणा तो खीरा रे खीरा पड़े। राजा हाथ परा जोड़ उठे खड़ा, हे महात्मा, अबे। मैं फलाणी फलाणी नगरी रो राजा हूँ। अबे। और मारे मन रे मो एक सवाल है। अरे। उण शंका रो आप समाधान करनो है, मैं आपने पूछूं। अबे। जणो उण महात्मा क्रोधित होन कहो, बोल राजा, कई सवाल है, बोल। अबे। तू पूछे जके रो थने जवाब देऊं। राजा उण महात्मा ने कहो, महात्मा, मैं आपको एक ही सवाल पूछूं, जिण रात मारो जन्म होयो, अबे। उण रात इण धरती रे माथे कई हजार मिनखों जन्म लियो। अरे। तो मारो एक ही सवाल है कि मैं तो एक राजा बण गयो। अबे। मारे जका जिण रात मैं जन्म लियो और मारे हाथे जन्म लियो है, वे राजा हैंग बणिया कि नी बणिया, और जे बे नी बणिया तो कहूँ कारण नी बणिया, इणो कारण कई? अबे। इतनी बात करी महात्मा कहो, राजन, आपरो सवाल बिल्कुल उचित है। अबे। पर इण सवाल रो जवाब थोने मैं नी दे सकूं। इण सवाल रो जवाब थोरे सहीतो वे तो दक्षिण दिशा ने 50 मील धके जाओ। अबे। आपने एक पर्वत रे माथे एक व्यक्ति ऊभो दिखी। अबे। और वे तपस्या करे और भूख लागे जणो आपरे शरीर ने वे खुद खावे। अबे। करे तो हाथ खा जावे, करे आंगली खा जावे, अरे। करे अंगूठो खा जावे। अरे। एन करे ये जको आप जणो आपरे शरीर, आपरी बॉडी ने वे खावता ही रहे। अरे। उण महात्मा कने जावो जण थोरे अण शंका रो समाधान होय जाई। जाए। थे तर उठ जाओ। अब राजा रे कने तो घोड़ो हो। अबे। एन घोड़ो दौड़ावणो हुरू कर दियो। अब राजा बेवतो, बेवतो, बेवतो बुआ जावे, जावतो, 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 थेट 50 मील पूगा। अबे। 50 मील पूगान उठे जको आप जणो एक महात्मा एक पग रे माथे ऊभा माळा पहरे। अबे। और बोने भूख लागे नी, जणो बे आपरे शरीर ने डासा घाले ने आपरे शरीर ने बे खा जावे। अरे। अब उण महात्मा ने जान प्रणाम कियो ने राजा कहो, देखो महात्मा, मैं बहुत दूर आयो। अबे। मैं आपरे कने एक सवाल लेन आयो, सवाल रो जवाब सीजे मने। अरे। इयो नी थे पोंतरान मने भळे कठी धके मेल दो। अबे। मैं धके जाणो नी सही। अरे। मैं आपरे कने शंका रो समाधान करावण वास्ते आयो। तो वे बोलिया, आपरी कई शंका है बताओ। अरे। आपरो सवाल कई? कहो, मारो सवाल ओ है कि मैं जिण रात जन्म लियो, उण रात कई लोगों रो जन्म होयो। अबे। मैं राजा बण्यो अन बीजोड़ा राजा क्यों नी बण्या? और जे कोई बण्या है तो मने बताओ फलाणी जगह बण्यो है, और नी बण्या है तो बे क्यों नी बण्या है, इणो कारण कई? अरे। और बण्यो हूँ तो मैं किण कारण राजा बण्यो, इणी कारण मने बताओ। अरे। और वे महात्मा कह्यो, राजन, क्रोधित होन कह्यो, इण सवाल रो जवाब मैं थने नी दे सकूं। अबे। इण सवाल रो जवाब थोरे सहीजतो वे तो आगे 50 मील दूर एक गांव है। अबे। उण गांव रे मों थे जावो नी। अबे। उण गांव रे मों थे जावो जणो एक कोई वैश्य परिवार रहे। अबे। यानी एक सेठ रो घर है। अरे। उण सेठ रे घर है जको आप जाणो एक बालक जन्म लेवण वालो है। अबे। आज हूँ चौथे दिन उणे घरे एक बालक जन्म लेई। अरे। पर जन्म लेन वो 3 घंटा जिंदो रही, उणे बाद में वो खत्म हो जाई। खत्म हो जाई। पर थोरे इण शंका री समाधान करावणी है। अरे। और समाधान करावणो वे तो आप जो गोठे जाजो परा। उण लड़के ने आप जणो शमशान घाट रे मों दफनान आवे जणो थे उण लड़के री लाश ने बाहर निकाल दीजो। अबे। अब उण लड़के री लाश ने थे बाहर काढ़ो, जणो वो लड़को एक बार थोने जवाब देवण वास्ते वो जीवतो हुई। अबे। जीवतो हो परो थोने जवाब देन पाछो वो लड़को खत्म हो जाए। अरे। पर राजन, एक बात रो थोने पूरो ध्यान राखणो पड़ी। अबे। थोने ध्यान ओ राखणो के वो जको बालक उणे बारे काढ़ो तो वो पासो खत्म हो जावे नी। अबे। जणो उणे पासो है जको हागे जगह आर जगह पार दीजो। अबे। ओ काम थोने करनो। अरे। ठीक है, ओ काम मैं कर ले। अब राजा उठूं रवाने होया है। अरे। और राजा बेवतो, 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 बेवतो सीधा उण नगरी रे मों पूग गया। अब राजा उण नगरी रे मों पूगा है, पूछता, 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 उणी है जको सेठ रो घर होद लियो। लियो। अब उण सेठ रे घरे परा जान सेठ जी रामा सामा करन राजा हेठा बैठा। अबे। सेठ जी पूछ्यो, आप कुण हो? के मैं फलाणी फलाणी नगरी रो राजा। अरे। अरे थे फलाणी फलाणी नगरी राजा हो तो अठे? अठे तो मैं आपरे घरे कोई काम आयो। अरे। बोलो, मारे घरे कई काम है? मारे तो एक ही काम है। अबे। आपरे पत्नी है जकी गर्भवती है। अबे। बिल्कुल, पत्नी तो गर्भवती है, पण इण बात रो थने कई ठा, थने कण कह्यो मारी पत्नी गर्भवती है? अबे। के मने ही एक कोई महात्मा कह्यो। अरे। एक महात्मा कह्यो कि आपरे पत्नी है जकी गर्भवती है। अबे। तो पसे? पसे को थोरे घरे एक बालक जन्म ले। अबे। और वो बालक जन्म ले ही, पण नो मतलब कि वो 3 घंटा ही जी। अरे। अरे, मैं आपने कई को, थे कोई भाग्य विधाता हो, थोने इण बात रो कई ठा वो 3 घंटा ही जी? अबे। के मने एक महात्मा कह्यो जणो मैं थोने कह दियो। उण सेठ कह्यो रे, थोरे मुंडे हूँ थोड़ी बात है जको हंभाळन कहणी चाहिए। अरे। और आ बात थोरी हासी वे को नी। अरे। आ बात थोरी झूठी पड़ी। उण समय रे मों राजा कह्यो, मैं तो ज्यादा बात नी कहूँ, पण मैं इण काम हूँ आयो। अरे। अब राजा एक दिन उठे रिया, एन दूसरे दिन है जको उण स्त्री एक बालक ने जन्म दियो। अबे। वो बालक जन्म लियो जणो खूब ढोल नगारा सैनाइयो बाजी है, गली गली रे मों गुड़ मेटीज्या है। अबे। बहुत बड़ी खुशियां मनाई है। पर दूसरे ही दिन वो बालक खत्म हो गयो। अब वो बालक खत्म होयो जणो उण सेठ ने मन रे मों विचार होयो रे, एक फलाणी फलाणी नगरी राजा है। अबे। राजा सारी बात मने बताई कि आपरे घरे बालक जन्म ले, वो 3 घंटों खत्म हो जाई, और 3 घंटों वाकई में खत्म होयो। अबे। अब एड़ा कुण महात्मा है जको आ सारी बात बताई, उण महात्मा ने इण बात रो पतो कई? अबे। पण खैर, जो भी है जकी होणी जकी तो खरी है, विधाता रा लिखोड़ा लेख तो टले कोनी। अरे। जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोई। अरे कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। होय। जो विधाता परमात्मा मुकद्दर रे मों लिख्या जकी बात तो पूरी होणी ज है। अबे। अबे जको लड़के ने शमशान घाट में ले जा, उणे जको समाधि दे दी। अबे। राजा सीधा उण शमशान घाट रे मों गया। अबे। एन लड़के ने उण शमशान घाट रे मों समाधि दीनी, उठूं बारे काढ़िया। अरे। एन बारे काढ़ते ही वो लड़को जीवतो हो। अरे। जीवतो होते ही वो लड़को बोलियो, राजन फटाफट पूछो, मारे कने आधे घंटे रो समय है। अबे। और इणूं ज्यादा मारे कने समय है कोनी, जो भी सवाल है जको मने फटाफट पूछ लो। अबे। और फटाफट मने सवाल पूछो नी। अबे। मैं फटाफट थाने जवाब दे दूं। जे सवाल टाइम माथे नी पूछ्यो तो मैं थाने जवाब टाइम माथे दे नी पाऊं, पछे मैं पाछो खत्म हो जाऊं। अरे। राजा फटाफट वो सवाल पूछ लियो कि मैं राजा कीकर बण्यो, म्हारे हाथे जन्म लियो, वे राजा नी बण्या, मैं कीकर बण्यो, म्हारे एड़ी कऊं पूर्व जन्म री कमाई करोड़ी। उण समय में उण बालक जवाब देणो शुरू कियो कि राजन, मैं जवाब दूं जद तक थोने 20 में नी बोलणो। जे 20 में एक बार ही थे बोल गया, तो मैं थोने इण सवाल रो जवाब बिल्कुल दूं कोनी, चाहे कुछ भी हो जाए। राजा कह्यो, रे मैं तो सवाल आपने पूछूं, जवाब लेवण आयो, मैं 20 में के वास्ते बोलूं? अरे। आप कहणो शुरू करो। कह्यो, राजन, पूर्व जन्म रे मो चार भाई हा। अबे। पूर्व जन्म रे मो चार भाई हा। चार भाई हा। चार भाई हा, लेकिन वे कर्म जोग हूं चार ही गरीब हा। अबे। और वारे छोटों रे माँ बाप गया रा, धक्का खावता अड़ोस पड़ोस रे मांय वे बड़ा होया। अबे। बड़ा हुआ तो बारे कने कोई धंधो मेहनत मजूरी करने वास्ते कईं हो कोनी। अबे। और वे चार ही भीख मांग मांग ने आपरो जको घर रो गुजारो हलावता, यानी आपरो पेट भराई वे करता। अरे। अब यूं करते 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 तो हर समय बोने भीख मिल जाती, पण एक समय एड़ो आयो, उण चार ही भाइयों ने भीख मिली। अरे। चार ही भाइयों ने भीख नी मिली, जणो बे बहुत बड़ा, मतलब, इतना भूख हूं है जको बे दुर्बल वे गया, थाक गया। अरे। न तो बोने कोई मांगियो ने रोटी टुकड़ो दे, नी बोरे कने कईं जीमण ने हो। अबे। बे परेशान हो ने एक ही जगह है जको बैठा। अबे। 7 दिन तक बे भूखा रिया चार ही भाई। अरे। और 7 दिन बाद रे मो एक भाई हेंगों छोटकियो। अबे। सबों छोटकियो जको है जको कठे बारे फिरने गयो, उण चार रोटी रो आटो दियो। अबे। राजन, मारी बात ने ध्यान लगा दो। चार रोटी रो आटो दियो, जणो चार रोटी आपरा न आटे हूं चार रोटी बणाई। अबे। चार रोटा बाटा तैयार कीधा। वा दी बाल खीरों में हेक अन तैयार कर, हाता दन री भूख ही। अबे। एन बाटो वो फीको बिगर लूण नो तो इतो मीठो लागे। अबे। बे लेन बैठा या के हमें खावां, जड़े ने कोई महात्मा आय गया। अरे। और उठे महात्मा आन आ बात कुण हुणावे? ब्राह्मण देवता। नाई जी ने बात हुणावे और वो बालक है जको राजा ने आ बात हुणावे। अरे। वे जीमण ढूका जड़े कोई महात्मा आया, आन कह्यो, बहुत बड़ो भूखो हूँ लारले 15 दिनों में, एन मने रोटी दो जको मैं रोटी जीमूं। अबे। सबों पहला उण चारों भाइयों में हेंगों मोटो भाई हो। अबे। जके कनूं बा रोटी मांगी, उण कह्यो कि मैं पसे कहूँ, वा दिखावा। अरे। थाने रोटी दे देऊं। जणो उणे जको महात्मा आशीर्वाद दे दियो, जा तथास्तु, थे जको वा दी खीरा ही खाजो। अरे। हे राजन, वो है जको इण जन्म रे मो, वे महात्मा जका राख रे माथे बैठा ने खीरा खावता नी। अबे। वे सबों मोटोड़ा भाई तो वे है। अबे। असा सबों मोटोड़ा भाई वे है। उणो छोटकिया, हुणता रो। महात्मा दूजोड़े कने मांगी, ले भाई थू दे, मने भूख लागी, रोटी दे। अरे। तो उण आप जणो के मैं थाने रोटी देऊं तो हूँ पसे कहूँ खाऊं? हैं? मैं कहूँ खाऊं? हूँ तो रोटी को दूं थाने। अबे। जणो महात्मा वने आशीर्वाद दियो, धन्यवाद है भाई, नी दे तू। और तीजो नंबर लागो, अबे। तीजोड़े भाई रो। एन उणी कह्यो कि मूं पसे कहूँ मर जाऊं। अबे। महात्मा आशीर्वाद दे दियो, भाई तथास्तु, नी दे तो कईं। चौथोड़ो नंबर लागो हेंगों नैनकी भाई रो। अबे। नैनकी भाई सावतो तो बे चार ही रोटी एकलो खा सके हो। अबे। पर वो बहुत बड़ो महान आत्मा ही। अबे। एन चारों भाइयों ने वंट करन दियो और महात्मा आया तो इस तीन ही भाइयों तो कह्यो, पहले तो कह्यो मूं कहूँ राख खाऊं। अबे। तो वो राख ही खावे। दूजोड़े भाई कह्यो मूं कहूँ खाऊं मर जाऊं, जणो है जको बीजोड़ो वो है जको आपरे शरीर ने खावे भूखो वे जणो। अबे। बहुत बड़ो दुखी वो छोटकियो भाई है। तीजोड़ो भाई हूँ मैं। अबे। मैं कह्यो मूं क्यों मर जाऊं, जणो मने आशीर्वाद दियो, मैं जको एकर जन्म लूं ने एकर मर जाऊं, एकर जन्म लूं एकर मर जाऊं। अबे। ओ मारे 84 रो चक्कर है। जणो राजा पूछ्यो, अरे वो चौथोड़ो हेंगूं नैनकी उण रोटी दीनी हुई महात्मा ने? बिल्कुल उण दीनी। अरे वो बहुत बड़ो धर्मात्मा भाई हो मारो। अबे। उण महात्मा ने रोटी दीनी, जणो महात्मा ने रोटी दीन कह्यो, महात्मा मारे कने इतनी रोटी है। अबे। थे तो अरे मोटो पेट करो, आ रोटी थे जीम लो। अरे। महात्मा बहुत बड़ा महान मिनख हा, आधी रोटी तो आप खादी, आधी रोटी उण नैनकी भाई ने दी। अबे। भाई धोमी का पूरी रोटी खा लो, महात्मा कह्यो मैं पूरी रोटी नी खाऊं, आधी खाऊं। अबे। जणो आधी आधी दोनों खादी, जणो महात्मा आशीर्वाद दे दियो, जा रे तथास्तु, थने जको जुगो जुग थू राजवी बणी। अबे। हे राजन, वो छोटकियो भाई है जको आप। अरे। आप चार ही भाई हा। पूर्व जन्म रे मों आप चार ही भाई हा। अरे। हेंगों मोटोड़ा भाई तो बे राख खावे, उण छोटकिया आपने खुद ने खावे। तीजोड़ो मैं हूँ जको जन्मूं न मरूं, अरे, और चौथोड़ा आप हो जको राजा बण्या। अरे। हे राजन, आपरे शंका रो समाधान होयो? एन हाथ जोड़न कह्यो, भाई साहब, मारे वाकई में शंका रो समाधान होयो। अरे। तो राजन, अब मारी श्वासा निकलण आली है, एन मने पाछो हागी जगह धूड़ रे में दफना दो। थोरे सवाल रो जवाब देवण वास्ते मैं जीवतो होयो। अरे। राजा ने आपरे शंका रो समाधान होयो। राजा उण लड़के ने जको पाछो जमीन में बार दियो। अरे। राजा ले घोड़ो ने रवाना होया, बेवता बेवता आप नगरी में आया। राजा रे शंका रो समाधान वे चुको। अरे। राजा मन में विचार देख्यो, रे मने जवाब देवण वाला महाराज कटे, ब्राह्मण देवता ने बुलाओ। और जवाब देवण वाला ब्राह्मण देवता ने बुलान हाथ जोड़ के, हे महाराज, ओ राजपाट, धन, दौलत, वैभव, ओ हेंग आपरे। अरे। क्योंकि वो कहे नी, मैं जको पूर्व जन्म रे मों दान दियो तो मने राजपाट मिलियो, अण जन्म रे मों मैं भले मोटो दान दूं तो मने अगले जन्म में राजपाट मिली, एनो राजपाट महाराज थे ले लो। अरे। अब ब्राह्मण देवता तो कहे, मारे राजपाट सहीजे कोनी, मारे तो एक रोटी हूँ काम है। अरे। राजपाट राजन आप ही हलाओ। और वे थोरा करे न वे जको धोमे न ए राजपाट ले लियो। अरे। ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, जका आज राजा जको राजपाट धोमता एन ब्राह्मण देवता मना करता, वो दृश्य ओ है। अरे। एन आपने बात ये लागी वे तो मारी बात ने हुंकारो देणो, नहीं तो हुंकारो नहीं देणो। अरे। ए नाई जी कह्यो, महाराज, वाकई में आपरी बात तो बिल्कुल सही है, सत्य है। अरे। आप सही बात करी, एन आपने बहुत बहुत धन्यवाद है, एन मारा शंका रो समाधान हो गयो। अब है जको ब्राह्मण देवता ए नाई जी दोनों आपरे निंद्रा देवी री गोद रे में हो गया। अरे। दन उगे न आपरे उठूं रवाने होया है। अरे। एन कई तो अगले गांव रे मों रुक्या है, अगले पड़ाव रे मों कई बात हुणावे। आज की बात आपे भाग नंबर 26 रे मों सुणावोला और भाग नंबर 25 हो। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात बढ़िया लागी वेला, अच्छी लागी वेला। वीडियो अगर दा आयो हो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। मिलाला इणी बात रे अगले भाग रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।